वा। जेरे कन ज्ञान छ। छ, छ। जेरे कन गीता छ, जेरे कन पोथी छ। वा। जेरे कन, हा, अरे पण मोठो छ। छ, छ। वो मनक्यान, वा, जगेर माई मान मळ छ। मळ, मळ। कारण एकच भजन बोलू छु। हा। मार कार्यक्रमेन समाप्त करणार छु। बोल माते। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। मातो की जय। तू मनक्या बणची तो भागेती रे घोडा भागेती। वा, वा। आचो वागे सारू भगती मन मा जाणो। हाव रे। ए मुंडेती सेवारो गुण गाणो। नाम लेतो जाणो। केरो? हा, सेवा भाई। राम नाम लेतो जो। वा, वा। सेवालाल नाम लेतो जो। वा, वा। अरे नामेती। हा, तर जावच रे। ओर के ना के नामे उतरती, नामे तरती, नामे भूत भविष्य पळती। नामेर माई एवढी ताकद छ। कन्ना। ए? अंतःकरणेती जना। जना। ओर के ना के मना एवढी काय? आतरी भावनात ना। अरे मन तो काई बी चालच। वा, वा। मन तो काई बी मांगच। हा, हा। मनेरो स्वभावच। वा, वा। मन तो धासच। हा, हा। पण मनेन लायवास। वा, वा। मनक्यारो ताबो छ। हा। कारण करा के? हा। तोने मने क्या बात? वागे तिरे घोडा वागे। साळो छ, वचेट साळो, भीमलाल नायक। कारण ये चालू विषय पर। वा, वा। ए PSI भियारो साळो भीमलाल नायक। वा। वचेट साळो, ए साहेबे सामती। कैलास भिया बेसगो। 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। का दिजो भाव कर रोची। हमें से कारण ये भियार मालम रचो। नानक्या साळे सामती। हा, हा। मानसिंग नायक। राजधानी धंदो। ये नायक भिया सामती सुद्धा चालू विषय पर हमारा 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। सात जण वेगळे घर के कोण? सेवा भाया सामकी आशीर्वाद। वा, वा। अरे भिया, हा। मनक्या बणी वेळ लागे नी। हा, बरे। मनक्या सेकंदेर माई डूब सकच। वा, वा। मनक्या, हा, सेकंदेर माई डूब सकच। हा, पण वो अंत, वो परी, हा, आचरण आचे चावच। वा, वा। वो विचार आचे चावच। वा, वा। जना मनक्यान, हा, हा, मान सन्मान मळच। वा। रंग लागे। हा। मनक्या बाळा। वो भजन रो कोनी रे। भजन रो कोनी। भजन तो भजन, नी तो भजन 100 किलो रो वजन छ। आंगाड्या किदे ते। काई किदे ते? हा। आ? ताराचंद राजान काय? हा। टोपीचा राव जाना भारत राणी रे, टोपीचा राव जाना भारत राणी रे, टोपीचा राव गोपीचंद राजान। 1200 राणी। 1200 राणी वो। एकी कोनी जणी, तरी गोरमाटी बोलतेच रहा। लोकुर भजन। आपणो काई छे। का? रामायण वाचे अतरा भलो। नाही। एखादी राम तयार वियो काय? तो अतरा धवळो तातो भडक मत वा। एक दन हानूच भजनेन गे भिया हा। वा, वा। हानूच भजनेन गे। हा। ना भजनेन जको महाराज आवगो। हा। भजन चालू हेगो। वा। भजन दन दन चालरो। हा, हा। हा? राठोड अमर कुमार डॉक्टर। करणे चालू छे पर राठोड अमर कुमार डॉक्टर। अमर कुमार डॉक्टर। डॉक्टर। रेवाळो खम्मम। कोनी, उटनूर, उटनूर। उटनूर, ठीक छे। हा। अरे उटनूर। हा। डॉक्टर भिया। वा। भिया सामती हमारे चालू छे पर। हा। 501 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। गोपीचंद राजान एकही चमचार भी कोनी। हा? 501 रुपया दे। अरे कोनी। 1200 राणी। का? हा, हा। वर केला के? वा। हा। हा, हा। फक्त मनक्यारो। वा, वा। काम लागच। हा, हा। मनक्यार कधीतरी। हा। अंतःकरण दुखच। वर के ब्राह्मण वळकावा धोत्री। ब्राह्मण वळकावे धोत्री। आणि साधू वळकावे नेत्री। नेत्री। आणि माणूस वळकावे हा, हा। मुत्री। बरोबर बात, बरोबर छे भिया। मुत्री देन जे रोगी मनक्या छ ते लगी पर्यंत वळकानी आजाच। हा। जे रोगी, जे बीमारी मनक्या छ, वर लगी तर लगी पर्यंत वळकानी आजाच। हा। बामण धोती पर्यंत वळकानी आजाच। हा। हा? हा। मनक्या हा। बोले पर्यंत, नेत्रे पर्यंत वळकानी आजाच। नजर का? बोले वर वाणी कसे छ? वा। देखे वर नजर कसे छ? ई मनक्या। फरक करेन ज्यादा तर जाऊ लागे नी। मरचान खलबतन कुटेर वेग छे, ऊ जमानो चले बा। कहा? यूट्यूब, फेसबुक केरो जमानो। वर केला केला है। हा, हा। म्हणून भजन चालरो। वा, वा। एक माती आयो। हा, हा। हा? वर बाई केला की महाराज, हा, हा। उदनूर तांडेर माई एक नंबर भजन चालरो छ। वा, वा। तीन महाराज आमेले छ। हा। जोनी भजन सांभळेन केला गो। अरे भजन न सांभळे भाई तेडी आकी तिथे का? वा। कतेर आयच र, कचो तुरेतीच। काय? भारी आळसे तिथे। जे मनक्यान हा। भजनेरो काही ज्ञान रेनी। हा, गोडीच रेनी। वर काय गोडी रेनी। हा, वो मनक्यान भारी आळस रच। आणि वर बाई दाडी सांभळ। वर बाई दाडी भजन सांभळ। आणि वर बाई आचे घरे, आचे घरे र। वा। हा? ऊ बाई दाडी भजन सांभळ। आणि ही 80 किलेरो। हा। आयो एकदम भजन सांभळ। एकदम भजन सांभळन आयो। मार बाई अतरी सुकारीच का केला गो, मई जान दे। मई जाऊ केला गो भजन सांभळे। अनुज हमार भजन चालरो, थेंब, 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 बुंद, बुंद पाणी। बारिशेर दाडो र। हा, से घुंगडी वडवडन लोक बेटे हे। बेटे हे रे। पेनारो काळ। अन माटी भी आयो। हा, वही आयो। आयो कोंडा पकडन बेसगो भिया। वर न खुर्ची ती लेलो, हा। न वर मनक्या ती लेलो। एकलो बेसगो। अन अंधारे भीत पकडन बेस जाव, जेन भजनेर गरज छे। हा। दुसरो एक डोकरा आयो, रथ आंधळे वाळो। दुसरो आयो। हा। डोकरा आयो। वन रथ आंधळो, वन रातोळा तर काही नाही, पण आवाज एक दका। दकाय, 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 ई माटी एक घुंगडी वरून बेटो होतो। बेटो। कनाई ना आय वाळो। कनाई ना आय वाळो। डोकरान वाटो ई भाटाच। हा। डोकरान वाटो। ई भाटाच। बंबोळीर लकडाच। बंबोळीर खोडाच करन तांडेम कसे राहत रच। वा। हा, कोई भाटा बेसच, हा, कोई ढिकाळे बेसच, हा। कोई कती एखादी झाड जर काट मेले की पेनार काळा। ओरा ओरा ठुटका ठुटरच। आ बेस परती आया माटी। हा। आणि बेसगो डोकरा। डोकरा ना हम 70, 80, 90 किलो डोकरा रे। बोझा लागरो। बोझा लागरो। वा। वो सांभळ रो, अतरा वजन कु काय भजन? अतरा वजन कु काय भजन? बापू। अब डोकरारो खाणो बगळा, नो वासई बगळा। बगळा, बगळा मार। वा, काय? बगळा, बगळा करन। डोकरार जसो बेटो भिया। हा, बसो 80 किलोर वजन, जसो कीर्तन छुटो। जसो कीर्तन छुटो। माटी हेटेती उठो। उठो। आणि घर थाटो। आणि वर पाईन वटाडन कुटो। वर पाईन घर ले जा। तू का सुधारी जको मन मालक छ। आप पकड़ो के लागो। अतरा वजन लेन दाडी बेसेची का कोनी का कोनी सुकास के लागो। हा। का? हा। अतरा बदल छ भिया। वा, वा। भजन तो भजन। हा, हा। हा? नी तो 80 किलोर वजन। 80 किलोरो वजन। वजन चक्कर करे के। हा। अरे का भाई ये तो वा, वा। राठोड रोहिदास साहेबेर भाई। करन चालू विषय पर राठोड रोहिदास। वा, वा। हमारे PSI भियारो भाई। वा, भाई। भाईरे आत्मान शांती मळो करतानी 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। तिन्ही भाई जोडी वेती पुढे। करन चालू विषय पर राठोड गणेश टीचर। राठोड गणेश टीचर। वा। ये बापुरो जमाई। हा। जमाई सामती सुद्धा ये चालू विषय पर 51 रुपया बहुमान, धन्यवाद। हमार मोहन टीचर। चालू विषय पर मोहन भिया टीचर। वा, वा। ए भिया सामती सुद्धा। हा, रातेर 12 वाजता पिसा दे रे, धन्य। 51 रुपया बहुमान। हा। हा? वा। वर कच नाही। वा, प्रेम। प्रेम। हा, हा। वर कच। हा। हा? हा, वा। मनक्या। हा। मनक्या जीवाला वळकेन ज्यादा दन लागेनी। हो, मुक्ताई। हा? हा, हा। जेन कच। हा, वा। निवडती ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई। चारी भाई। चारी भाई भळगे। हा, वा। हा? मनक्या केनी मोठो कोनी समजणू, केनी नानक्या कोनी समजणू। हा, हा। हा? वा, वा। मनक्या कोई जर बोले भिया, हा, तो। तो सेमच छ। हा। मनक्या? हा। अरे, वो मोठो हिये। वा, वा। वयाती मोठो छ। वा, वा। पण विचारेती मोठो छ। विचारेती मोठो छावच। वा। हा? हा, हा। मनक्या भले नानक्या राजा। वा, वा। पण वो विचार, हा, मोठो वोती मोठो छ। देखणी। का? योगी आदित्यनाथ। वा। हा, वोर नारा नरेंद्र मोदी लिदो। केरो? बटेंगे तो कटेंगे। बटेंगे तो वलटो नारा। कटेंगे। मनक्या बारक्या सून मोदी नारा लिदो। वा। वलटो फेरो। वलटो चलावू लागच। हा, हा। आज आपण केरेचा भिया। वा। ई भिया। हा, PSI। PSI भिया चलेगो। वा, वा। येरो छोरा एक डॉक्टर छ। तानाजी भिया। तानाजी भिया। हा। छोरा एक डॉक्टर छ। हा। पण काई किये काई? हा। ई छोरा केरो छ? वा। तानाजी भियारो छ। हा, पण काही काही लोक वलटो। काई कच? येर पेक्षाही मोठ पदवी लेल दो। मोठ पदवी जर लेल दो। हा। हा? पर नाम काई? भाऊ रावल। डॉक्टर खम्मम रजेर। विनायक। विनायक भियारो। हा, वर पदवी मोठ वेगी। वा। हा, डॉक्टर साहेबेर वडील वेतो को तानाजी भिया। का? आणि वलटो गंगा हेरा। भिया। हा, काल मार साळी आई ती। कत? आई ती पामणी। कशी? आई ती। तार साळी आई ती? म्हणजे काई वेगो? आई ती, पामणी आई ती। पामणी आई तार साळी? मार साळी पामणी आई। काई वेगो पछ? साळी पामणी आई, बाई चाय बणा, तार बाई छे घर छे मको। वा। हा, घर छे चाय बणा। तार भेन घर छे? हा, कोनी रे, भेन मार पेटेम दुखरच केला बा, बस एम संडास मुळे कोनी, म संडास करणा होतो। अब येंदुरो कुछ। हा, येंदुरो। वा। लाया भामी पर। हा, येंदुरो तमारे ही कळणू लागी ना। हा। अब वो संडास गीतो की बाई पामणी एकली जाणू नी। वा। शेजारी सात आठ जणी सोबत चलेगी। हा। लेगी तो लेगी। लेगी तो लेगी। अब खेडा गामेम गी वो। गी। अनु हमारा टांडेचा आवडा आवडा भाटा। गीतो गी। गीतो गी, सात आठ जणी लेगी, सात आठ जणी एकच डबा लेगी। एकच लेगी। एंदुर देख नी, एकच लेगी हो। लेगी, लेगी। बाई मने आवरी कोनी, मने आवरी कोनी, की, की एक डबा झल लेगी। झल लेगी, झल लेगी, एक बेटी तो शेन आवगी संडास। बेसगी, बेसगी तो बेसगी, मने संडास आई। म आई 5 दने बेटी वेरी एखादी, स्वयंपाक जेवण करेन बेटा पंगत पकडन बेटी गेली हो। तू अतरा देखरो तो काय म्हणून? म जारो तरी केले ना, मग बाई म्हणजे असं कर, मग प्रेम भावना बरगाडी, बरगाडी। वा। बरगाडी, बरगाडी। अहो, गीतो की डब्बा एकच लेगी हो नी, सुद्धा मेले रे नी। बरोबर। उई ढळगो। उई ढळगो। उई ढळगो। म उपरेन जारो आप बाई मनक्याच, आपण उपरेन चले जा। वा। उई ढळगो तर नाही काय? सुद्धा मेले रे। सुद्धा मेले रे नी, एकच नाही ते ढळगो। सुद्धा मेले रे नी, एकच नाही ते। उई ढळगो, हालो करियो, गुपचुप गुपचुप करियो। मन काय को आटारो जरा जरा। हा। जाय मको बाई मनक्या काय मजकू। बरोबर। आ उठती आई। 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 अब आई। डबो मेल दिनी। डबो मेल दिनी। मेल दिनी। अब जना चाय कर को तो। हा। अब है नहीं, चिकन लाग। चिकन। हमार वर साळी आई केन चिकन लिया भी। अब साळी आई केन चिकन लिया। चिकन लिया। दे मेलो। अब वाई बिचारी उठती घाई गुई ते हात धोई न धोई। हा, मग साळी। रांध नाकी। कसे? रांध नाकी। हा, रांधी कोनी। हा? रांधे दिनो कोनी। वा। हा, आई, आई। अन तारबाई, मग तारबाई छे। भेनाई, मार हातेर चिकन तो खान दे। मग तार हातेर खावली। मग माला बरं डबा ढळक गोस। मग भेनाई, तू मार हातेर तो खान दे रे, के लागो। तार मार घरे वाळो तो चाट चाटन खावच, वोन खरा मग तू। काय? हा। वत्रा रे वो पण आपला जमानो। मारी याडी। हा, वा। काई छे तमारे वसवत। जमाना बदल गो। हा, हा। हमार बाप हा दादा बदल गे। वा, वा। अब, हा, हा। स्टाईल जको। वा, वा। बाथरूमेन माररे छा नायक। हा। वतरा जमानो लार छ काई अब? हा। वो हेगे पेनार जमानेर माई। वा। कारण? हा। हो हे हो मत कर हे हो। हा, हा, हा। वा, वा, वा। बापुर साळेर बेटा छ डॉक्टर राकेश शर्मा। करन चालू शे पर। वा, वा। हमारे भियारो साळेरो बेटा राकेश भिया। राकेश शर्मा। राकेश शर्मा डॉक्टर भिया। हा, हा। ये हमारे फुफार आत्मान शांती मळो करतानी। वा, वा। 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा, हानू, बाई, हानू एक एक। पेलाच भिया बेसगो पण हिम्मत करन बाई लान देरीच भिया। वा। ये स्वाभिमान छ रे। हा। कती तरी हमार बी जीव दुखच। हा। एक भेट रेतानी। वा, वा। तेजेर जना रक्षण करत सकच। वा, वा, वा। पण बी कती तरी दुःख लागच। हा। कारण केला की बाई काय कच? वसो। कु हे कु मत कर हे हो। वा। हा? हा। मार हेरी फजीती कुकरन को। माटी मारो काम कटारिया। रंगे रंगे लो साये न करारिया। घर मागे बारा रात सारिया बगो धग डारिया। ए जायनी बाई केरे कामे नाही। आए दो, वाह। आए दो, काई करे अवसे माटी काम कटाळ्या, खायेन धान छे घरे, अन मालक लगाओ कुकू, लगाओ कुकू। वाह। आवर लगाओ कुकू। हा। काम कर। आज कधी कधी देखरे छा। हा। हमार याडी भेन कमान लारी छ। वा, वा। जना मारो भाई खारो छ। हा, हा। आतेर तमेन कोनी केरी भ्या। वा। तमार तो सेवा भाया सामकी याडी। हा। हर भटार आशीर्वाद दे मेरो छ। वा। पण तमार हा। हमेन फिटक कोनी। वा। हा? हा। पण एकांदी भेन कोनी काई। वा। अरे गरीबी माई मोल मजुरी कररी छ। काल दीपी कोनी काई नागपुरेकर। वा। करंट टाइम भियावर दोई हात चले गेले। दोई हात मराठी समाजेरो। आते ते हात। लाईनमॅन रे भिया। लाईनमॅन। नागपुरेकर हम दोरकीन गेते। हा, हा। फोटो आतू आतू कोनी, हा। जातू येळसच। हा, हा। मराठी समाजेरो। वा। अब हम वाटेन आतू आतू हमार लोकेशन जर चुक गो तो कनी पूछाच हम। वा। हा? हा। वाटे पूछे जको। हा। ए, दोई हात आते ती छे वर। हा, दोई हात छे। बाबा, तुझं कसं काय? काही नाही केला गो। करंट कोण लावून दिले का म्हणे, तिकून माझे इथून हात कापा लागले म्हणे। ठीक आहे, अब वर फजिती। वर फजिती। वर न देखो। बाटी खाता, न पाणी पिता, बाहर जाता, न कपडा पेरता, दोई हात छे, सब बाहेर भरोसे। वाह। काई करे, नसीब आसोरच। का? हा, हा। वर केना के बाई? हा, काई कच? आखी पाणी ला। तुका म्हणे, हा। तुका म्हणे शोधूनी पाय, हा। बायको। हा, नवऱ्याची माय। ई याडी छ र, फक्त शेने पुरता पत्नी छु। फक्त? जत याडी किदी कोनी नी वतरा। वत तार धर्मपत्नी कर सकच। ई याडी छ। हा। हा, हा। अरे बसपर्यंत तार याडी धोई हिये। वा। पण तार बुढापणेर माई, हा, हा। धोयेवाळी धर्मपत्नी छ। ई छ। येती का तारो खावचो, वा, वा। येती का तन चोरोचो। हा, हा। कारण केना के? हा, हा। ए जुवावर आणि भारी भारी लागो तारो। खाये ते खाऊन आव कामेरो कटाळो। वा, वा, वा। हा? हा, हा। जुवा वरलीर माई दन गमायो। वा। हा? हा, एवढी, गंजीपार माई दन गमायो। एवढी, एवढी, वा। दारूर माई दन गमायो। वा। वरलीर माई दन गमायो। आणि घर पण घरेर बाल बचार भुके, भुके। भुके रेगे रे, भुके रागे। वा, वा। कहा? हा, हा। करन के नाके। हा, हा। हा। वा। वो बाल बच्चा। हा। कत राखो गाऊ भाई जीवराय साकी। ए, कत राखो गाऊ भाई जीवराय साकी। ए, ओ, तारी सुखाची मायाकी। काय केना के? वा, वा। कत राख गाऊ बाई जीवडार साकी। हा, हा। रो रो ताणी सुकाकी मारयाकी। वा, वा, वा। कत राखो गाऊ केला को यर कराणो। हा, हा। हा? वा। पण एक बाई रोज बाई हो। हा, हा। एक बाई, वा। जे बाईरो मालक जर दारू पीतो हिये, वा। वो बाई हा, वा। हर हमेशा रोती रच। वा, जलम जलम जिंदगी। जिंदगी भर रोवच। वा। का? हा, हा। जिंदगी भरन उ बाई, हा, मालकेर कडापो कर करन रोवच। वा, वा। हा? हा। जना उ बाई एक गीदेर कडवार माई कच, मराठी समाजेरो गाणा छ, तमेन कळच न कळच को? हा। हा? हा। उ बाई कच, हा। मला मिळाला दारुड्या बाई धनी. माझ्या मागे. मला मिळाला दारुड्या बाई धनी. मन मळगो दारू पिवाळो धणी, गळेमा छेनी फूट मार मणिये। वा, वा। गोरमाटी बाईन की। हा, हा। मन मळगो दारू पिवाळो धणी। वा, वा। गळेमा छेनी फूट मार मणिये। तेलंगाणाम दारू न क्यों? का? भारी रिसाव सोई रे। हाव सासी भारी रिसाव। हा। दारू जर के नी? भारी रिसाव। का? हा, पियो क्यों ना? मस्त पियो। पियो, पियो। पियो। पियो तो काई होच? पियो तो मस्त रियो। रियो। हा। हा? अब निकळो जिओ। अब निकळो जिओ। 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 हा, जिओ। अंबानी काढो। हा, धापन पियो। ओती काई रियो? काई रे? हा? जल्दी फायदो, दी तीन फायदो होतच बा। हा? म्हणजे भिया? के फायदो होत बस? पेलो फायदो। हा। कोई चोर ले जाएगा। वा। दुसरो फायदो। वा। कनाई बुडो वेनी। हा। तिसरो फायदो। का बुडो वेनी? का? जवानीमा मर जावच, बुडो कत पर। हा, बरे। हा, किडनी, लिव्हर। तिसरो फायदो। मर जावच। तिसरो फायदो। हा, तिसरो फायदो। तिसरो फायदो। हा, काय? रोडेती जर गो। हा, तो वन कने कुत्रा काटेनी। वन कुत्रा कने काटे, अनु चालो, तो कुत्रा, मारो सगा सेन भाई, कतरा कचवर, हा। मारो अच्छा दोस्त। हा, कतरा वन कने, भाऊ को करन बसे। बसे। देख लिया, भाऊ बटे, बरोबर छ? हा। नाही बे। बरोबर छ काय? हा, तर नाही। कैलास भियार वात छ काय? नाही भिया। आनंद छ काय? साळो, साळो तो काय के सकच भिया? कैलास भिया तो 13 दन मजा लुटली दो, हा, तो काय करणे बेटी। हा। ए, काही मत कर। मार कैलास भिया छेनी हानो। हा। हा? हा। और एमपल्लीम जान डिगराय, नारनूरेम जान डिगराय। हा। कनाई थेम कोनी लिदोस भिया। हा। मालूम छेनी वो ना। बाई, बाई चक्र नवरात सर कोणीतरी जागे। म्हणजे नायक तार भाई छेनी। हा, भाई बी कोई वराडच काही। भाईचं तर जोईचं। हा, ई बात बरोबर छ। हो जायचं ते रेणू लागत। का? हा। पण वा, वा। असे दारू पाई एक छोरी गाना काढी भिया। हा, हा। अरे सारी संदेश पुचगो, वा, वा। सारी भारतेर माई गाजगो। हा, हा। पण गाना काढी रे, गाना काढी। वा, वा। हा, 5-6 वर्षेर छोरी। हा, हा। हा, वा। जरा छोरी कच। हा। दारू मत पी रे मारो बा, मरे भिया, नानकी छोरी जतावच। हा, बा। हा? तो तार धर्मपत्नी जतावच। जाय तू। काढ। काढ मग। दुसरी वाली। हनु कोनी केरी नायक म? रिसाव। रिसार केरीच कोनी। सवार पिल्यान बाई। ए भिया, हा। तम दारू पिलोचो। हा। तमार जान जवान बाई विधवा वे जावच। अरे जान जवान कुवार छोरी, बाई। लोकुर भरोसे पर छोड जावचो। बाई पराव जेवढी रे, तू म्हणून काय मत कर। हा। नी बाई। छाती मोकळ। तम पराचो काय? हा, छाती मोकळ रचा, मस्त पोगच बियर ती बेटा, पिते जो गिलास गिलास। हा, हा, लोक जेवढी। हा। तू मधुर वाट मत जो। जाय, जाय। ठीक छ। हा, पियो भिया, पियो। ऊन जाय तर। हा, पियो म्हणून थोडी थोडी पियो। हा? ऊ बाई केरीच। कुणास? जायनी बाई केरी, कामेना, नाय तो धणी छ नामेना। हा। पण वा। तार वाया वेगो काई? यार। हा। आज का कुकडा पडगोच नाय को पर? पाणी नाको कोनी काय? हा, वाया वेगो काई तार? वाया वेगो काई केरे तार? अरे वा। केती भियो? माईक ले, माईक। काय भुतडी दिवाळच का? हनु कोनी भिया? म पुचरी छु रे तो, तार वाया वेगो काई? ओडीती लढाई लेना है। ओडीती हो। छोरी कुण जत्यार? जाधव। वा, जात देखन किदो भिया तू। बामणेर जात, एक नंबर जाधवेर छोरी आची रच। मळेनी, मळेनी। घरेम लक्ष्मी। जाधवेर छोरी सारू जाडी दिवो लगाते जाव भिया। हा। हनी? नून कमी घालत, शुगर कनाई वे देरी तो। कनाई से बात देखो हमार वडत्यार छोरी। नून कमीच री है। हा। कदी देखो तो। वा। हा, भारी भारतीय। काय? ऑलरेडी नुणेती भरतच। चपाती जाडी। हा। वा। हा, चपाती तो हर एक नंबर री है। वा। एक नंबर स्वयंपाक करच। देख लेन खा लेणो। कारण धर्मणी याडी कुण हेती? हा, वडत्यार। वडत्यार। हा, वेगो वाया। वाया वेगो। फेरा फरे काई? वाया फेरा फरे काई को? बोल ना रे दादा, लवकर लवकर। फेरा फरे काई की रे? फेरा कोनी फरून काय करे आवड? फेरा फरे? दसाडन लाय। हा? हा, हाते हात दिने। हा। माईक काढ। काय की रे? लातेम लात दिनो। हाते हात कोनी दिने? हा, हा। अरे, दोई टांगे बांधे काई तुम्हारे? लंगडी रमते आए काई तुम्हारे? ठीक छे। हा। वाया वेगो। तू आगे तो लार वेतो। अहो, मंडपेम वेती। हा। मग बस स्टँड वेतो। मत काई करो तो? देख रो तो। केन? नलवेरीन। नलवेरी कोण वेती तार? तांडरी। केप रेती तांडरी? तार तांडरी केप रेती वेगी? ओपर काईच तारो? अरे। मंगळसूत्र, कुंकू, आजी? जोडवाच। माईक लो वांगर। बंगडीच। हा, आजी? बंगडी कोरेरच। बंगडीच, आजी कुकूच। कुकुई कोरेरोच। हा। हा। तांडरी कोरेरोच। एक नंबर, हा। हा, ये तार चार पाच वस्तू बाईच। बाईच, आता। ऊ तार तांडरीच। हा। वस्तू ओरो धणी केप रेची का? ओरो तो बाई तापर काई बांधी की असो तारो मारो ई धणीच। कु ओळखणो। ईच धणीच बा मारो। वत्रा बोलो मनाई वा। ठीक छे। वा। बेना, वाया वेगो। वेगो। तन वायाम टाक दिने? वेगो कोनी वेगो। हा, वेगो काय? हा, वेगो, वेगो। हा, वेगो। बेना, वाया वेगो। वायाम टाक दिने तो? हा। कद दिने? आता हातेला। ठीक छे। तोन दिने। मन तो कत को दिने तू वाटत। तोन दिने? हा। तार नानक्या भाईन का दिने? तो ठीक छे, तो आता दिने। नानक्या भाईन दिने? हा। तो दिने ठीक छे, मग नानक्या भाईन का दिने? अरे मग मर पर जाए तो लार सांभाळली केन दे ना के? काय खेतारी? खेतारी? हा, खेतारी। काय सांभाळली? लारेर भांडवल। भांडवल म्हणजे काय? चार्जी। चार्जी। बरोबर छ भिया। वा। ऊ केरो जो काही बरोबर छ। हा। पेनार दादा जर, हा, वाया जर करन लाय, हा, मोठे भाई जर बीर जर चलेगी, वा, मोठो भाई जर चलेगो, हा, नानक्या भाईन ऊ बाई दे नाकते ते। वा। जागेर भाटा जागे पर काढ नाकते ते। असो धर्म। असो धर्म वेतो। वा, वा। अब वसो रेगो कोनी भिया। हा, हा। हा? वा। जेठ मरगो, देवर मरगो, वा, वा। लगे तिसरे, चौथे, पाचवे दर महिना, 6 महिना माई फारकत करले। वा, वा। बाई चली जारीच, रेरी कोनी रे, रेरी कोनी। वा, वा। कारण क्या लागे? तू एक मत करे हो। बेटो उठती आरो। एक बेटो। ये उठती जारो। जना जना एंडेर बाजार देखणो। वा। एक एंडो वरती आरो। एक एंडो वरती जारो। वरती जारो। दोई भळगे एकी जाग। एक एंडो एक पन्नीम जको इंडा लेलेन चला। वरले एंडेन केरो। वरले एंडेन केरो। हा। ये माई काई छ जको तू वळख लेणो केला तो पूरे इंडा तोन। एंडो केरो, एंडो। एवढी एंडो वोन केरो। हा। उपरलेन केरो। उपरलेन केरो। ये माई कतरा इंडा छ तू के देणो, ये माई आटी इंडा तोन। पण आगेर एंडो काई कर, ये काई छ जको म घर जान विचार कर क्यों केरो। ई तो के दिनो नी, ये माई इंडा तोन। हा। वो काई केरो आगेर एंडो। हा। अतरा बोलो मातो घर जान लगावणा ये केरो। वा। हा, हानो दुसरे नाही केलं। हा। हा। कारण नाही, हा। वो भेद एक गिदेर कडवा नाही कच। की, की। का? हा, हा। आज आपण वा। डिळी रोपाचा भिया। हा। जना, हा, पंचमी आवच। वा। जना डिळी कोण रोपच? मायरेन गी तो भाई रोपच। हा। सासरेम रेगी तो मालक रोपच। मालक रोपच। वा। पण सासरेम रेगी तो मालकेरो नाम लेणो नी। हा, हा। मायरेम चलेगी तो भाईरो नाम लेणो। वा। पण आपण मालकेरो नाम लाचा काई? लेनी। आ? मालकेर नाम लेनी। हा, गीत लिदी तू। गीत लिदी म। म सारी रात खाडे खोदो, तुणी रोपो, से पका what हम करना को। वा। मार गीत लिया कर। लिया कर। मार मन शेर आया कर। वा। बाईले गीत लिदी। गीत लिदी। म लिदी। हा। फिरे राना रे, सासुनारी रे, फिरे राना सासुनारी रे, फिरे राना केन शेर? भाई ना। वीरान। हा? आप सारी मार आवत तरी लिए, पचत तरी लिए, अन झोका देवाळो मारे वीरेणारो सळो रे। हाई गीत लिदी। हानु की। ये गीतेर माई बी। हा, बर। लिदी कोनी नाम। लिदी। आजी दुसरो गीत वटाई बाई। महाराजन वाटो आप तरी किये काई को। हा। अतरी मेहनत मार वाया घालच काई को। वा। तरी आजी डबल गीत वटाई बाई मा। हा। डबल गीत वटाई। हा। डबल गीतेर माई सुद्धा। हा। वो भाईन दर्जा दिनी। निर्मला बाई। करे चालू से पर हमेन कनेती प्रेम देवाळा भाई भेनेरे पवाडा बंदे पर। वा। निर्मला बाई। हा। ये भेने सामती चालू से पर भाई भेनेरे गीदे पर। वा। 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। निर्मला बाई 101 रुपया दिनी बाई। वा, वा। ये दुसरी बाई ठारी आई काई। पोतड्या घर भुली आई, गाई गाई चली आई। पंधरा परसेम काई कोनी लाई, फेरान लोली तुटली आई हो। फेरान लोली ली आई, पिसा के भुली आई। कसं काई छे? वा। निर्मला बाई दिनी, हा। निर्मला बाई रो नाम, निर्मला बाई, निर्मला बाई। हा। घरी चले जाय, पण ये हमारे पीएसआई भिया रे। वा, वा। यूट्यूब पे माई वरो नाम रे जाय। हा। तमारो हानू भुला जाय तर। वा। तमारो नाम आहे नी? हा। राजे दुसरा गीत बताए। हा। हा। वा। वीरे ना। काई केला गे? हिरे ना झोको देवाळो मारा भेनोई रो साळो है, हनुच काई बेटा? मार मा तो सटकी। सटकी। अन भुंगळ्यार झाडे जान अटकी। आता मै सटकली। हा। हा? मार सटक मत 1:30 वाजता उठे हम दोई भाई। उठो, उठे। पूरी डिडी वकळ लीदे, घर लान जमा कर लीदे। हा। नाम कोनी लेरी। का? अब वतन नाम कोनी लीदी। हा। अब येंदुर येंदुर भाई भी विचारेनी। भाई। हा, काळो चाया पिलू चु विराणिया। हा, वो गीत बोलचो। वो गीत में दूधे वाळो पीदी के दूचु रे। हा, वो कियो। हा, हाते ती कर लुचु विराणिया, भोजाई भावज तिनी के दूचु रे। अतरा बेसरा पडे ती कशाक पियो छो चाया तमचा? जना ऊ भेन गीतेर कडाड माई कच। हा। हीरा तारे घर मा पामणी आई चु रे, हीरा तारे घर मा पामणी आई चु रे। वा। काळो चाया पिलू चु विराणिया, मोयनी दिनी के दूचु, वा। मारी भावज दिनी के दूचु रे। अतरा बेसरा पडे ती का जाओ तोरा। एवढी तशीच खरा रे नी हम। वरो विराळ गाव वतच काळो पिवा आणि वरोच नाम गाव। नाही, तुम्हारे घर पाच प्रकार 36 भोजन जरी खराय, वा। तो पेट भराय नी भिया। हा, हा। बाप याडी कतराई गरीब रेद, वा। कतराई भिकारी रेद, हा। ओर घरे खोडी आणि, हा। बाटी आठवण आवच। वा, वा। कहा? असो माया जाळ छ याडी बापेरो। वा, वा। घर छोडी, दार छोडी, भाई छोडी, गण छोडी, गोत छोडी, तारे वास आई नायक। कसे नाही? तारो न मारो काई संबंध छ? कसे नाही मार घर? काई काम है तो? कोई बुलाए थे काई? कोई बुलाए थे काई तो? वतच रे रे तार बापेर कणगी म्हणून पेंड मार। का? का आई हमार घर? म्हणजे? काय? काय भा? तम देखे नाही। असो काय हमार नाक तीखे तिकडं नाही। ईच करो कोनी। ईच करो कोनी। हा। हा। का? काय एक आखी भोगरी आहे तिकडं नाही। काय हे, कसे नाही ना? कसे नाही? का? हा। मग काई की नाही? वा। जना जन्मेन नाही। जना, वा। जन्मे नाही। हा। जना जोड लको भगवान। केरो? केरो? तारो आणि मारो। हा। केरो दुसरे केर लकेवाळ छ? हा। हा? हा। आज उतनुरे छोरी छ। वा। हा? हा। जे लिंगापुरेरो छोरा छ। वा, वा। ओंदुर काई समज छ काई? काई छ। पण लकेवाळो उपरे माया। ओर छ। आज वाशिमेर छोरा रच। वा। हा? हा। तेलंगाणार छोरी रच। वा। ओरो बजेट कोण लगावच? आपण लगावारी नाही। हा। जना जन्मच नी, जना दोईरो, वा। जोड लकन जावच। वा। का? हा। असो उ जना उ शेवटर कडवार माई, हा। ई बाई गीत लच। हा। जना मालकेन सेरावच। हा। हा? हा। माऊरे ती गंगा, एवती माऊरे ती गंगा, एवती। जाधव लताबाई। काय? हा। सारे नानकी बहन। जाधव लताबाई। साहेब, हमारे भियार नाम काय? तानाजी। तानाजी भिया। हा। पुलिस। ये हमारे SI साहेब। SI साहेब, भेन, नानकी भेन। वा, वा। जेना ललिता बाई। जाधव लताबाई। हा, हा। हमार जटोणी बाई सांगती खरोखर। वा, वा। मारो पती पोतो आव नदी मेंती केताणी। 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। आजी ढावलो। हा, हा। आप बोलो। हम कट करे देख रहा था, तम जोड़े देख रहे थे, हम कट कर, हम काय भी बकरे तो कट करे देख रहे। साहेब मोट भेन। कारण ये हमारे साहेब भियार मोट भेन। रेणुका बाई। रेणुका बाई। राजुरा। रेवाळ राजुरा। ये भेने सामती धाईर आत्मान शांती म्हणून करताणी हमारे साहेबेर वाह। 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। वा रे वा। 100 रुपया होटो देनाक बेटा। ढाल वटाव। हम ढावलो वटाव। हा। कहा, आसु भेन एक विनवणी करच, शेवटेरो भजन लेवू छु। वा, वा। मारो कार्यक्रम, हा, समाप्त कर छु। कारण वो भेन वाट जोवच। वा। भेन झुरे रे भाई रे कारणा, ओ विरे विरे ना। भेन झुरे भाई रे कारणा, ओ विरे विरे ना। बोले न मन आई। वा, वा, वा। सगना। जना हमार, वा, ललिताबाई, वा, जे भियार साहेब भियार, हा, हा। स्टोरी की मना, वा, वा। तो भजनेर आंग मार आखिर माई पाणी आवच। वा, वा। असो डान्स कर मेलो नायक भिया। वा। डान्स कर मेलोच। वा। ओरे मुंडा हीरो फेल छ। वा, वा। सवार प्रभाती तोन देखेन मळ जाय नायक। वा, वा। असो डान्स कर मेलोच। वा। म्हणजे वो से मित्र मित्र भोताणी। हा, हा। अंदर एन्जॉय रचनी। वा। वो एन्जॉय माई। वा। डान्स कर मेलो तो, हा, असो कोट घालन। वा। हा। जेरे नामेती, वा, वा। लोक आता बेटेच। ओर भाई। ओर भाई। आठवण आवच। आठवण आवच ओ भेनेना। वा, वा। करान के नाके। हा। भेन झुरे रे भाई रे करना। ओ ये ये। जरा भेन कच। उभे। एला केला रो मंडो संसार। आवरे। बाल बच्चा रो फुटेला रे डार। बाबा। ए वीरा, ए वीरा। दार भरे बाल बच्चा मारे घर छ। आवरे। मारे घर अन्न नर रही। बाबा। मारे घर कोनी आवा रे वीरा। अरे। तोर कोनी मांगे मारे वीरा। तार बिल्डिंग रे हिसो मांगूनी रे। मांगूनी रे वीरा। बाबा। तार तिजोरी हिस्सा चायनी रे वीरा। बाबा। पण मार याडी बापेर मना, हा, हा। खबर एक मिनार माई 15 दनेर माई, बाबा। अशी खबर पुचा देस रे वीरा। बाबा। कारण केला के, हा। घर दार छोडताणी चली चली आऊ। काय? वा, वा। जना भेन कच। वा, वा। हा? वा। तारे सारू, हा। घरदार छोडन आईचू। वा, वा। तारे सारू, हा। अरे बालबच्चारो दार छोडन। आई रे। कसे सारू आई रा? हा। तार धन संपत्ती वास कोनी आई? राखी बांधी वा। तार, वा, वा। एक चार ना। पति रे। वा, वा। हेर काई सोनेर राखी लाई कोनी, हा। हेर काई चांदीर राखी लाई कोनी। वा। अरे काचो धागा लाई, हा। पण तो जन्मेरो बांधी रे बांधी। वा, वा। वो काचे धागार माई ताकद छ। अहो, भाई। सोनेर राखीर माई ताकद छेनी चा। वा, वा। आवडी भेनेरो भाईरो, हा। पको प्यार छ करन केला के। हा। जसं बिरी जरा उभेर केंच। वा। हा। या सोयदेनी काय को? राठोड रोहिदास साहेब नानक्या भाई। करणे चालू शे बर राठोड रोहिदास, हमेन फोन करन बलावेवाळो साहेबेरो नानक्या भाई। ए भाई सामती खरो खास मारो एक भाई भुलागो भाई। वा, वा। तीन भाई ना हमारी तीन भेने, वा। तीन भेने ना तीन भाई, भाई वाट मेले ते। हा, राखी ला मेले ते। पण हमारी एक भेनेरो भाई, हा। चुकगो भाई। वा, वा। तीन पाट रोळन हमेन तीन भेनेन बसार दिती। वा, वा। पण एक पाट हमारो सुनो रेगो करन, वा, वा। हमारे भिया सामती, हा। भाईरे कोणा बदले 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। साहेब नानकी भेन। हमारे पीएसआई साहेब भिया नानकी भेन। हा। जाधव शारदाबाई नारनूर। जाधव शारदाबाई रेवाळ नारनूर। ए भेनेर भाई आत्मान शांती मळो करतानी खरो खास। 50, 50। शेवटेरो दाडो बाई। वा। मार भाई मन देतो तो। वा। पण आज आखरी मार भाई पगड़ा बोले ना। हा। तो म दान देना कुछ करन तानी वो भेने सामती। वा, वा। कतरा? 51। 51। 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। हा? राठोड सुदर्शन। राठोड सुदर्शन। सन ऑफ शिवलाल। सन ऑफ शिवलाल। रेवाळ उतनूर। वा, वा। ये हमारे शिवलाल भैया सामती सुद्धा भाई भेनेर पगड़ा बदले ना 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। अब लास्ट पण निघाय धावलो राखी भजन गुण कंपनी। कोणी देऊ? हा। राखी। जना ऊ भेन, हा। ढावलेर कडवार माई केरी छ। वा। हा? हा, वा। ढावलेर, वा। कडवार माई केरी छ। वा। लक लक। वीरान दिने रे। काई कच भेन? कलप खुले नी मोबी, वा। वीरा आया नी। आया नी। सोने चांदीरी पालकी वीरा बेसगो, वा, वा। तम हमेन भूलगो, वा। जना भेन जातू छेड़ा केच। वा। बहेन, वा। जातू छेड़ा केच। हा। हा। वा। या तेरी चपेड़ा करे तावड़ी कोणाए से बेपारे न चाले रे मारे वारे वीरेड़ा। वा, वा, वा। काई? हा, हा। भेन कच भाई। हा, हा। अतरी चपळाई करतानी कुणसे बेपारे न चाले रे मारा वाडी वीरेना। वा, वा। हे वीरे नाता रे जे बेपारे मा तोटो पड़ी तो मारे जे ना। अरे जे नाकेरो भुरिया कबूल कर दिव रे वीरेणा। वाह। कहा? हा। ऊ जे भेन कछ। हा बरे। लुगाई जे डोडारी पुडी जे करेन गोगे ही तो गोगा जाओ तो ऐसा। वा, वा, वा। लुंग जे डोडारी पुडी करन गोका लिदे हेते तो गोका जाते रे, नायक नगरी ते नसाबी वीरेणा। हा, पण ऊ वीरा रो कोनी रे। ई वीरा रो कोनी, रो कोनी। वा, वा। जेर छातीर माई बंदूक खादो, हा, हा। जेर गोळी खादो, हा। जेर धरणी प लोई रडो, वा। पण आज समाजे सारू हा, चलेगो। चलेगो रे, चलेगो। वा। करन हा। लुंग जे डोडारी पुडी जे तमारे बटुआ वे गोगाले ते गोगा जाओ तो नायक नसाओ। बापू। एक कांडी जर एम जर आयो हेतो, हा, हा। मारे भाई लेन, वाह। तो एमेन कोई फुटो दिने कोनी रे भिया। वाह। जना एम आयो बापेन लेन, हा। दोई भाई माईती बा, वाह। तार हिशेर हम जावाचा केन दोई भाई माईती कोई कोनी के नाय। वाह, वाह। हा? हा। जना एम जेन ले जावच नी, वाह, वाह। उज मनक्या हा, जाणू लागे। जाणू छ रे भिया। वाह, वाह। करन भेन कच, हा। भेन जुरे भाई रे करणा, ओ भिया भिया। वाह, वाह। वाह। एक याडी रे आपण छो भाई। ए वीरा। कुणसी वातेर मोबी रिस तो न आई। वा रे वा। तो नानक्या भाई काई को? हा, हा। तो दूसरा नंबरेरो पोलीस भाई काई को? का छोड़ दे चले। नी तो शेतकरी मारो भ्या काई को? वा, वा। अकर तो ना। हा, हा। कैलास भ्यार बाई काई एखादी बात केना की? अकर तो राजूराव काई केना की? काई भेद की काई रे? कोई काई क्यो कोनी रे भिया? वा, वा। करन, हा। तो तारो बेटा सुद्धा कोनी बोलो। वा। तो ना, हा। तारो बेटा सुद्धा कोनी दुखायो। वा। तो तारी दोई बोडी सुद्धा कोनी दुखाई। दुखाई। पण तो छोरी कोनी हेती हो। हा। तो छोरी कोनी हेती, वा, वा। तो दोई बोडी कोनी काई। हा। जेन बाजार मार्केटे माई ले जान, वा, वा। 4-4 हजारेर। वा, वा। केरो ससरो शॉपिंग कराच भिया। वा, वा। केरो ससरो। हा। अरे बोडीन हाटेल ले जावच। वा। बोडीन हाटेल ले जावा। वा। जे लागच को लो बेटा, हा। मात बेसुचू। ये बेटी करन समजो। जेन बेटी करन लावा जको पिसा, हा। जेन मोटी बोडी रे हातेर माई, वा, वा। लावा जको पिसा बेटान कोनी दकाडो। अब केन धर्म पत्नीन कोनी दकाडो। अब केन दिए रे? का? हा, हा। केन दिए? वा, वा। वो बेटीर आशा रेगी। हा। वो बोडीर, वा। वो बोडी करन जाणो कोनी। हा। पण बेटी करन जाणो। वा, वा। तर आसो जिवाळा लागच रे भिया। हा। विशेष भाई। करणे चालू छे परत। राठोड उमाजी। राठोड उमाजी। हा। ए भिया, एसआई भियारो नानक्या भाई। हा, वचन। वचन भाई। वा, वा। भाईर आत्मान शांती मळणो खरो खास। हा। हमारो एक भाई आधार तुटगो। असो भाई तमन मळेनी। मळेनी, मळेनी भिया। हा, वा। जर एक जर हात जर तुटगो, वा, वा। दुसरे हातेर तकलीफ होच। हा, हा। पण आज जे भाई हेतो, वा। अरे वगैर नाही डरकारी मारे वाळो, हा। सेन लेन चाले वाळो, हा। वो भाई चलेगो तो फार मोटो दुःख वच। कारण मारो कार्यक्रम भकमा रात भर जर तम बोले, म बोली, तो रात भर ही सांभळो छो। आयो तो डगर गो, सेना। जय गोर।